माई हो ललनवा देदा, बाबू हो सुगनवा देदा, देशवा के करनवा अपने बहनी हो बिरनवा देदा, माई हो ललनवा देदा। भैया जी कहल तो ठीक ना लगला हमारा अनुभव। अभी बताओ हम बियाह शादी भइबे ना कहीं। अब भैया जी खातिर लो ना तनी है थी कत। अच्छा हो जा रख दी हम कह देतनी। काहे हाथवा के तो दिक्कत बता। देखी भैया जी तनी दूरे रही, दूरे से बोली ना। होई के दागी हो तो कैसे करी ना जी? हां जैसे मन कर वैसे कर ली ना। का दिक्कत है का? देखिए अरे हेनी आया हो ना हेनी आया। छोड़ी ना भैया जी, छोड़ी मत करिए से। हंसी फंसी से रह दूर। आ धन जी के बात मानो, आ घरे में रह तू। ये ठीक नहीं लगत नु। तो कौन ठीक लगत? अरे हेनी आया। हमरा अरे मुगई के भाना समझाई। वो हमर भसुर है जी नु। अरे भसुर छोड़ो ना हेनी आओ घर में बाग के भसुर के आई थी। हमन के देवर हो जाई के रिश्ता रखा जाओ ना जी। गलत बात ये से तू बतावा हमारा भाई लग तू बाड़ू। उ तो हमारा खातिर तारा के लेके आइल बटुए। अब मान लो उ छोटे मोटे को नौकरी हुई ओकरा खातिर हजारों गोले की मिली हसन। आ हे बकलोल के कोग मिली हसन। ता तो क्यों बुझाता मिल जी हसन जी। होई को का जरूरी बटुए। ये भैया जी छोड़ी ना। देखी ये मम्मी जी दुनिया भैया ई का देखो तारा न होई का करते देख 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 बुचिया देख मने जे का करत रही हो। पूरा ही लेने चटनी पीसे के फेंक देला से कहते हम ना पी। का रे तोरे इतना हिम्मत ना दीदी। बता तेना ना कुछ कहनी तेना घर रहबे तुम खाइब न त खइबे बिना पेट में पेट धसल बा हमार बता। अभी लाज ने का भौसु से कैसे मुंह दिखाती है अपन बेला जी। ई हे अरे अब तेना बहिन रहते न तक बतैती का कहती है हमरा के। करे होय किछ कतल बड़ू अब मुंह करिया का चली आलू मुंह उठा ले। अरे नीचे घर के नीचे बुद्धि रहेला। कुछ ना कहनी है त का कतलो सटा तो लोग का भिरिया। तन गंगा जल ले त हमरा छिलू त छू दे बिया। मेरा तो पकड़ दर कहां रो और एकर लाज लागो तरे होय कैसे हमारी इज्जत देला देखो। राम राम तोरा मुंह में पिलुआ पड़ जे तोरा मुंह में पिलुआ रहते हते। जा ये हम जात नहीं भूख लेके आ ढाबा में। देखो सुटू सुटू जन जवान चला तो मोर के हाथ तोड़ देबा भी है। का कहत रहे तो से भैया जी हमारे के दौरत रहनी आवे छै से उतारे के तने सुन के हुबा तोहरे के पकड़े आइल बा। एगो भाई के त फांस लेल दूसर को पर नंबर लगाओ तोड़ू। ठीक है कहत नहीं बुझी जी दीदी बुझाता नहीं खम चटनिया जन को पीस के जल्दी से लेके खाना उनकरा के दो। ये काम में दिनों पर रोता रह जाताड़ी। कैसे घरत नहीं दीदी। मम्मी जी का भइला दीदी हमरा के कैसे कैसे बोलत रहली है। का कहती है उ? भैया जी नु हमर हाथ पकड़त रहनी है दौड़त रहनी है। ओ ये दादा हम लइको के इहो हल्का करी दादा। एगो छरांगो का लगाइबे रे बताओ। एकरे चलते हम लइका के भी शादी ना भई ऐसा निकलाबिन बिया। आ एगो छरांग लगाते वही लायक बावे ना मम्मी हम झूठ नहीं के बोलत। तोरा तो सन जन ठीक करत सन तोरा के उहो करत जन बढ़िया करत है। बताओ ना एगो छरांग लगा देलस लइकवा के हमरा। ई पता की मानी ना जौन लायक बावे तोरा के कुल गति करी हसन। तेरा सह के रहे के बाद रह ना तो जो भाग जोए जले। एमे हमर कौन गलती बा मम्मी जी? तारे के आओ तो चिकना चिकना बतियावे। बाप रे बाप एको तो बात सुनला पर दिमागे गरम हो जाता है। ई का कह दी घर में केकरा के लगानी लगा दी कोनो जानले नहीं खे। मने सच बोला देनी तो झूठ लगत। हां हां तू खूब सच बोलत है जानत है कि भागे जल्दी जो भाग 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 हमरा भी से भाग। हरामी कहीं का पता थी कम नहीं है। ई नहीं हरे के खेलल खाइली है हे जाया के नक्कत पसर लेबे। मेरे मम्मी ठीक है जी रो पर्दी वर्दी कसं लगनी कहाँ जातनी? जातनी लड़ाई लागे वाला बा फोन आई रहल। मने रो हमारा से मुंह फर ले ले बनी सब कोई तो हमारा मुंह फेरिए ले ले बा। क्यों कुछ बोला था क्यों कुछ बोला था। अरे पगली कहा कहत हम काहे मुंह पे रम यार। जानत रहो कि हम तारा से कितना प्यार करीला। तारा बिना हम जिंदगी कल्पना भी नहीं के कइल जा सकत। सुनो ऐसे तू काहे हम ते एगो ना तो बनी हमर घर दुआर आइए नहीं के
जौन भी हमार जिंदगी के बचल कुचल बाटे सब रोवे थी में हाय क्या हाय हम कुछ ना नी अनाथ हो गइलू अरे ओया के अनाथ हम तार सब कुछ बनी अगर सास ननद भाई तारा कोई नहीं मानत ना तो समझिए कि हम तार सास भी बानी ननद भी बानी भाई भी बानी जौन माई भी बानी तार सब कुछ हम बानी यार रुआत न दिलासा देना हमरो एक खातिर न जिया था नहीं बताई ना तो काहे यार पगली तोरा कुछ होई त हम जानते हैं ना हम वही दिन मर जाइब हम तोहरे खातिर जानते बड़ो माइयो ना हमरा से बोले ले अन्ना बहिन बोले ले जरूरी बॉर्डर पे हम पगली छुट्टी तो ढेर दिन हो गइल अब तो जाएगा पड़ी ना टेंशन मतलब बहुत जल्दी लड़ाई खत्म करके हम आइम तो तारा के अब उजे लिया जब हम का कर माई संग तारा के मानते जानते नहीं के भाई मानते जानते नहीं के तो का कर ले जाके रखई के पड़ी बस 2-4 महीना के इंतजार करो तार सब दुख दूर हो जाए ठीक ना ठीक बना रो ना मानत तो जाए ते में गंगा जमुना निरासु का बहावे के बा अब हमरो मन को इबू का ना जी रो जाए देखो फौजी के हिम्मत कमजोर ना कइला ना जी ना आ जानते बाड़ू हमार कमजोरी तू हड़ू जब तू ही ऐसे कर लगू तो फिर हमार हिम्मत टूट न जाए देश के सेवा खातिर वर्दी पहले बस माई से ही मन्नत करो कि अभी पहले जंग जीत के आई तो तारे कोई जेल ले जाकर रखम टेंशन मत लो बहुत हम तोरा से पगली प्यार करना कोनो बात के तू टेंशन मत ले ठीक ना रो जाइए के तो माई के हम समझा देते नहीं ऐसे भी बोल तो नहीं है माई माई नहीं आवाज सुनी नहीं तो कोनो बात नहीं की देख ना बामा अंदर आओ बट छोड़ हम ले लेते हैं ठीक बा तू आराम से टाइम से कहा दोबारा आगुल बड़ ढेर ऐसने तार सही रह जब से तारा से हम शादी कइले बने एजा तू गल गइलो मान लो कि का कोई कही हो ऐसने तारा के हम ले रही तू झूठो के टेंशन ले बड़ ओकनी कही त चिल्लाए देला अपन तू खा पियो ऐस मौज मस्ती कर ठीक नु दो रोटी भले कम खाला आदमी बात सुनेला नु त ना एथी होला दो रोटी कमे खाई आ सुकून से जी ना त अच्छा लागेला काज नहीं सन कॉमन हम गलती कर देले बनी एगो गरीब अनाथ कोनो गलती नहीं की एगो गरीब अनाथ लड़की से शादी कर लेनी तो बहुत बड़का गलती कर देनी कोई हमारा से बोलते नहीं खे ऐसे कोई करला यार बक मेरा कुछ समझ में नहीं खे जाई दे रो टेंशन मत ले रो जा तनी नु जाई टेंशन हमारा उइजो रहेला ई बात के लेके चलो ठीक रो बा हमार चिंता फिक्र मत करम हम जे ठीक से रहो ठीक बा टाइम से खइयो चिंता फिक्र काहे ना करम आइन त तरह के ले जाम ठीक ना चली घर हम बेगा चल ठीक मोए जितना भी सपना सब पर पानी फिर गइल नु आ तू मोह छप सुघराव एगो माई बिया कुछ तो बोलबे ना करेले माइये के तो मैं सहकावल हां हां कुल जना हमरे के बेचैया कहबे के करे कह ते घर के मालकिन हो के ऊ होई ते ऊ कहबे ऊ कही कुलिन के पचरा हम ही सुनत रही हम सोचला नहीं माई कि छोटका के तो नौकरी लागो चल ठीक बा हाँ। कमाता जवन दे ओकरे पैसा रुपया से हमरो बियाह धूमधाम से हो जाई लेकिन ना का देखत नहीं का पहले से लिया के उहो बुदा बैठा रहे मांग छितार के बिया है लेके चली आवस आ लेके चली गइले ठीक कह जाला भाई नहीं त भाई नहीं दुश्मन अरे वो करे आइला त घर में नाश फिर गइल बा हमारा तो कुछ नहीं के जिंदगी कहल झंड हो नहीं इज्जत बचल बा आ ना घर में कोनो चीज जब से लोहे लकड़ खोए खप्पा लगल बे चारों ओर बिना से अरे ओका के तो देखो तनी हमरा मन करता नु के काट के अब भैया ठीक बा सब हुन कइले बा उना चाहत ना होई रे घर में संजन करे कहां बड़े मई जात नहीं ठीक हम जानते नहीं हमरा समूह फुलैले बड़े ठीक बा जब तोरा गुस्सा शांत हो जी नु तो लड़का के बुला लिए हमरा तो मन करला कि हम जाके उजे शहीद हो जी तो उनके चलते कहां है काहे काहे? का गलती कर सब देले अपने बनी मर्जी से कइले बा त कौन ची के तारा दुख बा के तारा के तू ये बा कि मान के चले यार गांव समाज का कहता हमनी के परिवार बिखरता तो बिखर तो तू अच्छा काम कइले बा गांव समाज अच्छा कहत अब तो है जब गलती हो गई हो गइल बा ना अब तो लौट के आई ना तो फिर स्वीकार करे में का दिक्कत बा हमनी से जिंदा माछी ना घोटाई कह देतन हम लड़का छोट रहल सन तो जांग पर हगल सन तू धोआ जाला आ सियान होके कपार पर हगल सन तो बार ना छिलवा हो जाला अच्छा ई कान बताओ कबार देला एगो गरीब अनाथ लड़की से शादी कर देले बनी तो कौन हम बड़का गलती कर देले बनी तोरा सामने तोरा सब छोट है कि बड़ है रे हां तोरा पढ़ाउने नहीं जन लिखौने जे काहे खाती तोरा दिमागवा में गोबर भरल बा बात हम जानतनी मान ला हमरा से गलती भइल बा बाकी भैया उ गरीब अनाथ लइके ओकर कोई सहारा न रहल और हम सहारा दे देनी तो सहारा देबे कर रुपया पैसा सोहरा देती सहारा को अरे कम से कम हमारा बियाहवा हो जाए देला भैया तो का तोरा ज्यादा जल्दबाजी रहे भाई के बारे में इज्जत के ना साथ सोचो खिलवाड़ ना कइला जेका से प्यार कइनी ओकर से शादी कइनी हम कोनो गलती अरे नहीं इज्जत की तो हम लोग जौन गलती कहे बा कहियो लोग हमरा कोनो फर्क नहीं के पड़े वाला आपकी पर आइम ना
मेहरुओ के लेके जब तो अरे तू अभी लेके जा ना के करे जाओ के रानी धमकी के लेके देता का करे जब ऐसे ही बैठा रहली चुपचाप कोनो काम धंधा बा उनकरा ना खाना पानी बना ही के नहीं खाए बना के धैला पर खा के सुता रहे आल भाई भिखार घर से जब महारानी बने ठीक बा खाती तो लोग के मुंहे लागल बेकार जा जा के राखे लगता है जब मेहरारू को मुंहे लगा मेहर बंगा तो होइए गेल बा कहीं का ससुर मेहर मऊ घरे वो जब जब मेहरारू कहल तौन करेला वो भाई है कि कसाई है हमरा तो मन करन कब कब नरेटिया कर काट देती ओकरा ई बता तोरा बारे में हमारे बारे में तोरी को ख्याल ही लगे मैं बहिन बिया भाई के बिया कल भी ओकरा बाद करे अपना बारे में बस ये देखी सोचा जा चला है ना हटा मैं सोचलो हम तो सोची देबा मैं सोचो जनता बड़लो तो हम लोग के हम आज जाए दिन हैया से घसकल तुमको हैया से धक के टसकल चलो तनी दुआर पर जा बताई कोई नहीं हते कॉल फोन ना कोई नहीं है कुछ समझ में नहीं क्या होती क्या करी और लोग ने कहाँ बोल बा शाम होते जाता खानो बनावे के बाद हेलो हेलो हाँ क्या बोलता आज सोनापति के घर से बोल रही हैं हाँ हमको बहन बोलता नहीं आप क्या बोलता नहीं बड़ी दुखी की बात है कि वो देश सेवा करने में शहीद हो गए क्या हाँ ये सच बोल रहे हैं ठीक है जय हिंद का कहो तो का बोले जी अरे हमर भाई हो जाता का भाई आई रोरो कनी पता चाहिए कि कुछ खाने में हमारे भाई के अब क्या चाहते हैं बोल ना हमारी ना का हो गए कुछ बोलवे का तोरा के हां बाबू सही तो मेरा भाई ज्यादा मारी ने बुझिया छोटा का नहीं के रे माई मैं कर करने हमारे एकरा होते हमने के घर में नाश हो गई रे माई अरे बबुआ ओए होए कोइले भी घर में जम के कला कोइले भी लगे तो जान ले लेना नहीं मम्मी जी हमारे एकर हमने के घर में गोड़ पाके हमने के चौपट कर दियल एक दिन के घर से ही घर में ना रे, एक मिनट निकाल